प्रेम से बोलो सरस्वती मैया की। खुगी रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। प्रेम से बोलो मीना वाली मैया की। आसन धारी आसन बीड़ा वाली मैया चौका पुराई दीहनी आसन धारी आसन बीड़ा वाली मैया चौका पुराई दीहनी आसन धारी आसन शारद भवानी फलावा सजाई दीहनी गैया के दूधावा से मारी हम तो बनाई दीहनी आसन धारी आसन बीड़ा वाली मैया आसन बिछाई दीहनी आसन धारी आसन शारद भवानी चौका पुराई दीहनी हरी हरी बसह के पंडलावा हम तो बनाई दीहनी गावेला सिकंदर के भजनिया हम तो बोलाई दीहनी आसन धारी